आशीर्वाद देवे माँ जगदम्बा री बड़ी कृपा। और युवा मंडली ने जिकी कोशिश कर और गांव रा सगळा कोशिश कर माँ नागण राय रो मंदिर बनायो, बाने बहुत ही बहुत धन्यवाद है। क्योंकि सुपात्र पैसो सुपात्र जगह लाग सके, हरेक रे लगाणे हारू री बात कोनी। मंदिर वे, देवळ वे, धर्म री जगह या देवी देवता रे बई लागे पैसा जकां री सुपात्र कमाई हुवे, माँ बाप री कृपा हुवे, और घर में कोई संतों रो आशीर्वाद हुवे, माँ जगदम्बा री कृपा हुवे, जण ओ मंदिर खड़ो हुवे, नी तो होणो को हारू री बात कोनी। और माँ नागण राय री बड़ी कृपा हुई, और बांरी कृपा हुई आज ओ इतो बड़ो देवळ बणियो है, तो माँ नागण राय री फुल कृपा है। तो माताजी री छावलियों तो बाजेदार ही गा दी, भले ही गा हों, रात है, रपा हों, पण माँ जगदम्बा रा आगीवान भैरूनाथ है। तो माँ जगदम्बा रा आगीवान है, तो एक कथा मोरी पहला गा दूं, फिर माँ जगदम्बा री कथा आपने सुणाऊं। दिन पलटे रे दशा पलटे रे पलट जावे परिवार। थे मत पलटो माँ नागण री राय जी, और करिजो भगतां री स्याय। अरे दुर्गा रे दया माँ कीजिया, अरे दीजो सिद्धि रो दान। करोड़ गुनाह मैया माफ करो, आ तो मैं बालक अनजान। सुनमुख रेवे शारदा ने सुंडाला सुध नेत। दद आखर दूर करो, मैया मारे हिरदे बसो हमेश। तो परमार्थी जीव वे जिके परमार्थ करियो मने रे कोनी। अरे। क्योंकि जकां रे पड़ जा हबाव नी। वाह। वे हबाव छूटे कोनी। जय हो। और परमार्थ वही कर सके। आज। जका में दुख पड़ियोड़ो होवे। अरे, अरे। नहीं जका परमार्थ को होवे नी। वाह। तो एक समय री बात है, भगवान कृष्ण आपरी सभा रे में देवी देवता ने भेळा करिया। अरे, अरे। कां रे खातर करिया? आज। के कांगुर देश में जा। वाह। और धनवंतर बैद रो बैर लेणो। अरे। और कांगुर देश में। वाह। बैर जी चार लुगायां रे जकां रा नाम लियो हिरण मोंडा हुवे। जय हो, मेरा छापा छपोड़ा राजस्थान पत्रिका में। हाँ, गांगली तेलन चौकली चमारी, लाला लवारी सांवली सुथरी। जियो। मोटियार जवान आदमी हुवे। वाह। और मुट्ठी भर आखा फेंके, दिन भर बळद बणा पर और घाणी में जोड़े। अरे, अरे। और दिन भर बट काढे बापड़े रा। अच्छा। तो भगवान कृष्ण। हाँ। सिगळे देवता ने भेळा करिया। अरे। कां रे खातर? हाँ। के भई चारूं लुगायां ने कब्जे करणी जरूरी है। ये है कांगरू देश जावणो। हाँ, तांत्रिक विद्या री। अरे। और भई चारां ने कब्जे कर लाणी। अरे, अरे। अर देवी देवता ने भेळा करे। वाह। अर देवी देवता रे बिचे देखो भगवान पांच पांवडा रो बीड़ो फेरे। फेरे, फेरे सभा में। तो किसी प्रकार सभा जुड़ी है। अरे। और कांई देवी देवता भेळा हुवे, कांई बात बणे है। यही जान जाए। अरे भाईड़ा जुड़गी, हे हाथाया दरबार भाई रे जुड़गी। हे हाथाया दरबार रे बेटा, बठे भूमिया भूपाल भाई रे बेटा। हे भूमिया भूपाल भाई रे बेटी, हे ढारी 64 जोगण्या रे बेटी, हे ढारी 64 जोगण्या रे बेटा, हे खेड़ा रा 52 पीर भाई रे बेटा, हे खेड़ा रा 52 पीर कोई रे बेटी, कंकाल। तांई किशन ने दरबार भरी सभा में बिड़दो फेरियो। अरे, अरे। बैठा है खेड़ों रा 52 वीर, बैठी खेड़ों री 64 जोगणियां। जोगणियां सा जोगणियां। देवी देवता सगळा भेळा होयड़ा। अरे। और देवी देवता रे पीछे बीड़ो फिरे है। वाह। और हिगलो ने ठा। आज। के कांग्रेस जावे। अरे। पाछा आवे के ना आवे, कांई ठा कोनी। पाछा मिस कॉल को आया नी, बे गया जिका, ए आया, ए आया, अठे ही रह गया। तो उण टेम में अरे। सभा रे मांयने बीड़ो फिरे, कोई नी झाले। वाह, तो आव ने कुण केवे आव? गोरियो भैरू तो होळे हिरकियो, बीकानेर जिले में कोडमदेसर आवतो ठहरियो। जय हो। काळियो भैरू अमलदार आदमी। वाह। अर नशा पता उतरड़ा। अरे। अर झेरो लेतो और मन में वहम करियो, इतनी मोटी सभा जुड़ी जणे कोई न कोई अमल री मनवार करेला। अच्छा। अमल रे भरोसे। हाँ। बेते बेड़े ने। के ठांबियो। बेते बेड़े ने ठांबियो। वाह। और देवी देवता राजी और ताळी बजे, धन्यवाद है भैरू तने, तैं आज भगवान रो मोण राख लियो भाई। सभा में। जोरदार ही ताळी बजाई, स्वागत करियो। काळे भैरू आंख खोली। वाह। हाथ रे मांयने बीड़ो देख्यो और फण देणी परे फेंक्यो, मर थारो मूड़ बळे, कांई जल गयो बोले में। ए हे, खुशी घणा होया नी सभा में। ए राजी घणा बोले नी। अरे, अरे। बीड़े ने देखर आगो फेंक्यो। वाह। अर माँ काळका कह्यो रे बेटा काळिया, तैं म्हारो दूध लजा दियो आज। अच्छा। क्योंकि भगवान किशन रो तैं मोण घटा दियो। हाँ। काळियो भैरू के माँ। वाह। अमलदार आदमी और आधो आदमी हूँ। ए हे, म्हारे तो अमल नहीं उगे जी, तो हम बीन जी को दिखे नी। और अमलदार आदमी है पराधीन। हाँ। अर पराधीन आदमी रे हुपने में हुक कोनी, हिंद पड़ियो कठे। अरे, अरे। ए मैया। वाह। अमलदार आदमी हूँ, म्हारो पार पड़े कोनी। अच्छा। माँ काळका कह रे, भैरू तने म्हारी जरूरत पड़े तो हेलो कर लेई। ए हे, टेमो टेम हाजिर होऊंला। हाजिर हूँ, थारी अबखी में आडी आऊं। अरे। पण तने भगवान रो मोण राखणो पड़ी। हाँ, कांकरू देस जावणो पड़ी भाई। तो बेटे में काळिये भैरू के माँ। वाह। थे केवो तो जाऊं। अरे, अरे। पण हूँ अमलदार आदमी हूँ। हाँ। और मने ही कई चीजां चाहिए। अरे। हिराण पाणी रो थोड़ो म्हारे साधन कर दो। अच्छा। तो काळे भैरू कांई लिखावे है? यही जाणी जैसा। अरे मैया म्हारे रे, मोणा रा लावो बाकला रे म्हारे। मोणा रा लावो बाकला रे तेरे। मोणा रो लावो तेल माए तेरे। मोणा रो लावो तेल माए मुड़ पर। हे आमड़ो आगे मेल माए मुड़ पर। आमड़ो आगे मेल तेरी दमा। दमाए कमरू देश भाई रे दमा। ये दावला कमरू देश कोई आयो। ये साहिब रो दफ्तर बैठ जारो देवा। ये लेवण ने जावा बैल ना जारो। हे देश पराया काळा, हे कमरू रे। बोले नागाणे री राय की जय हो। भैरूनाथ बाबे की जय हो। काळे भैरू के माँ, 12 मोणा रा होवे बाकला, तेरे घणी रो तेल। अरे, अरे। और कई मुण खंड में लागे मेल, फेर खावां काऊ देश जावां देश। अरे, अरे। 12 मोणा रा बाकला ला दिया, तेरे घणी रो तेल। वाह। तेरे घणी रो तेल शरीर रे चोपड़ियो और अमल खार उगाव करियो और आंख जगे ठाले बोले रा पनीर रा पूळा जगे जा। हे, हे, हे। और अकल करी म्हारे भैर जल दई। जय हो। और काळिये भैरू वाह। देवी देवता ने कह्यो। हाँ। और माँ ने कह्यो, माँ, एक आदमी मने हाथे चाहिए। जय हो, चिलम बंडालो, रोको बंडालो। क्योंकि वाह। अमलदार आदमी हूँ। हाँ। और हांगो तो चाहिए। अरे, अरे। का तो देवी देवता राजी बोलता अर का हगला जमी टंटोलण लाग गया। वाह, माथा नीचा कर लिया। विचार करियो जे आपों ने नोरो काढ़ लियो नी तो रुला दइयो। अरे। वे टेम में वाह। काले भैरू के रे मारो भाई कठे गोरियो। जय हो। कई जणों के भाई वे तो कणी कोडम बेसर बड़िया। हाँ, हाँ, पैदल ही। तो काले भैरू के लो भाई। हाँ। जाओ जण म्हे मारा महाराजा या भाई भाई जा। भाई भाई जाओ जेड़ी तो होडी को बने, आई मैं जावां, आई भाई सेण जावे। तो कालियो भैरू घोड़ो सिंगारे है। वाह। अर गोरिये रे बेस जार काई गोरे ने हेलो करे है। अरे, अरे। अरे काले लीनो रे लीनो, अरे काला लीनो रे लीनो, भाई घोड़लियो सिंगार भाई रे लीनो, हमें घोड़लियो सिंगार करिया, बजावे कालू घूघरा रे करिया, ये बजावे भैरू घूघरा रे चलियो, ये ढलती मंगल रात भाई रे चलियो, ढलती रे मंगल रात भाई रे चलो, ओ भाजो रे देश भाई रे चलो। बोले भगत और भगवान की जय हो। नागण री राय की जय हो। जेरे मो भेळा रे नी, वांरी हाजरी लागे, बोलो। अरे, अरे, फ्री में। बिल्कुल, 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 बिल्कुल। आगे बैठा जके तो थे जबीर जोर ही लागे जेरो, पण कई जणा लारे बैठा विचार करे, हमें आगला धकावे। अरे। धकावे तो कोई पजियोड़ी गाड़ी ने बोले जके री हाजरी लागे। लागे, नजर ऊपर का टिपे। हाँ। तो वे टेम में के काळो वाह। भैरू घोड़े ने सिणगारियो है। अरे, अरे। अर पगां रे मईने आज। अर कड़ियों में घूघरा बांधिया है। वाह। अरे काळे भैरू लीनो है घोड़े ने सिणगार, कड़ियों में बजावे घूघरा। डबजो, डबजो, डबजो। अरे चढ़ियो है ढलती मांझल रात, दिन उगायो गोरे रे देश में। अर गोरिये भैरू रे। वाह। देश ओडम देश रसावते। अरे। भैरू दिन उगायो है। वाह। अर वे टेम में आज। बीकानेर जिले रा जय हो। बाणिया बकाल सेठ साहूकार। आज। गोरे भैरू रे जावे। ए हे, देसी घी रा बूंदिया रा लाडू ले। कां रे खातर जावे? कह दो, कह दो। बेटों रे खातर। वाह। के बाबा, हवेली तीन मंजिल री, पण मों कबूड़ा बोले। ऊनियाड़ बड़ी है बाबा। परणीजां पछे बनो बनी दोई जां। हाँ। हे भैरू बाबा, एक टाबरियो मोरे ही दो। वाह। लाडू कड़कन जलेबे चाढ़े, भैरू बैठो बेटा दे। हाँ, हाँ। जिते एक बाणियो आर पगां में पड़ियो, सेठ ने कहे, क्यों लिटे भाई? काई बात है भाई? बोले, महाराज, टाबर कोनी। जय हो। माधुदास जी धूणो तापिया करता। वाह। अर भैरू ले जार धूणे री भभूती धूप भर दे दी, ले। अल्ले, लिटे ही कोनी। पहला जलम ही छगन मांगन, दूजा जलम में कुशाल, मर्जी होगी बाबे भैरूनाथ री, थारे टाबर जलमी सालो साल। 12 साल में 12 टाबर कोका बोला दे भाई जी, जांगी को बतावे नी, के बात करो। पण भैरू बाबे री मेहर होगी भाई। हाँ, हो जाओ, हो जाओ। अर काळियो भैरू। अरे। ज्याई जार ऊबो अर गोरिये विचार करियो, धिन घड़ी धिन भाग। होने रो हुरूज उग्यो है, भाई जी आया है पावणा। आज है भाई मोरे। हाँ। जार पगे लाग्यो के भाई जी, धिन घड़ी धिन भाग, थे मोरे देश आज। काई बात है, रस्तो भूल गया काई? काळियो भैरू के गोरा, मैं आज बड़ो सुपात्र काम करियो है। मने बहम भी थारे माथे ही हो। कांई करियो रे भाई? अरे। के भगवान री सभा में बेतो बेड़ो झालियो मैं आज। हाँ सा। के रे भाई, मैं भी थे माथे जो मने। अरे, अरे। क्योंकि बाकी तो राजी खुशी बैठा, पण तो थारो ही जमी नाक टकरतो गड़गड़िया। हाँ, अमल उतरोड़ो सा। तो काळियो फेरूं के ले भाई। वाह। आपां ने कांई कर दे चालणो है। अरे। गोरियो फेरूं के हूँ तो मरियो को हालूं नी। अठे बैठा रो ने भाई जी, पूजा देसी के लाडू आवे, जीमां भाई भाई फूल फूल। तो काळियो फेरूं के रे भगवान कृष्ण रो मान राखणो पड़ी। ओ कोई जाई जको मान राख दी, अपन गाड़ी बैठा रो कनी। बोले नहीं। हाँ। थने हालणो पड़ी। हाले ला कोई। जियो। गोरियो भेरू नट गयो। हाँ सा, हर हर। ओवे टेम में काळियो भेरू कने कोरडो होतो। वाह। दो कोरडा जरपाया। ए हे बोणी बट्टा करिया। अर गोरिये भेरू विचार करियो, अठे ओ कूटे रे उठे गोंगली तिलन कूटी। अन्ना पड़ा तो कुओ और अन्ना पड़ा तो खाई, हमारी तो मौत आई। तो ओ तो भाई है, हमां फुर को सकां नी। अरे। बठे लुगाई है। हाँ सा। अर दाखल देवां जणो ऊभी रे जी। मन मेरे ही जाई ठा पड़ी। तो काळो गोरो भेरू दोनों घोड़ो सिणगारे। वाह। और किसी प्रकार रा रवाने हुवे, अर कांई रंग री बावड़ी में जा रे डेरा दे। हाँ। 175 किलोमीटर हो रिया। अरे, अरे। अरे काळे गोरे लीना रे लीना, बीरा घोड़लियो सिणगार भाई रे लीना, घोड़लिया सिणगार भाई रे लीना। अरे घोड़लिया सिणगार भाई रे कड़िया, ये बजावे गोरियो घूघरा रे कड़िया, ये बजावे गोरियो घूघरा रे कड़िया, ये ढलती रे मधु रात भाई रे कड़िया, ढलती रे मधु रात जिंदड़ो, ये उगायो रंग री बावड़ी रे जिंदड़ो, ये उगायो रंग री बावड़ी रे खायो, ये साहिब रो तंत्र बैद भाई भाई खायो, साहिब रो तंत्र बैद जानो लेवा, लेनो रे बिना बैर कोई दिसतो। ए परायो गोरा, ए कमरू रे। बोले नागोड़े री राय की जय हो। बात तो हाची है भेर जल। गुप्तदान, बढ़िया से बढ़िया। गुप्तदान महादान है। अर जे बोले जका री हाजरी लागे। अरे, अरे। नहीं जणे कोई आथूणी आदमी हो। वाह। मगरे रो। वाह। अर कोई ऊंट तचका लायो। ए है ऊबा घड़ी। अर ला परो लारे बाड़े में बांध दियो। अरे, अरे। ना तो गाडो जोड़े, ना वेर माथे पखाल लावे। हाँ। लुगाई कयो, ई टंडे रो करो काई? इन टंडे ने कठूं लाया हो, गला काटे, भींदार ऊपर के लोगां टाबर पाड़ो चारा। बोले, गेली छोरी रो माल है, नागौर आलो मेळो आवण दे, 4 महीना ऊबोड़ो फलकटी खाई, हाथ एक री थुई आई ने चोखा पैसा बटे। नागौर आलो मेळो तो काटे, कद आई लोग थारा फोटो लिया फिरे के भाई जी ने देख्या आगे। 4 महीना तो ई खूंटे माथे ऊबो चरे जके री थुई क्यों को आवे नी। अरे, अरे। हाथ एक री थुई आई। वाह। अर भाई नागौर आले मेले में ले परो रवाने हो गयो। जय हो। अर मेले में हेंगो किनारे ऊबो। हाँ, ऊंट चमके, चमके कोन, छोरी रो है। विचार करियो के कोई मेले में धणी नावड़ जी। अरे। अर हेंगो कठी पाड़े ले जार ऊबो करो जको ओळखे कोन दबदणी। वाह। अर जेड़े कोई गिरायक लाग इन दे दे रवा। वाह। हमें भाई। अरे। हेंगो किनारे ऊबो। वाह। अर जित्ते तो उवे रे जेड़ो कोई स्टाफ वालो आ गयो। अरे, अरे, धोतो ही फिरतो। हाँ। धोती चोळा पेरोड़ा। अरे, अरे। बगल में मोटो थैलो घालियोड़ो, माथे चैन लगायोड़ो। जय हो। अर जा परे गेडी पटकी के ऊंट दे काई रे? ऊंट देवणी लाया, तो मेले में फोटो खेंचावणा लाया। बोले, हाँ भाई जी, दूं। देवाळी। किते रो दे है? हाँ, मैं तो खूंटे खोल लाया। बोले, मैं थे रात दिन पशु खरीदो, थारो काई छाना है। जय हो, मोल आप बता दो। तो भाईड़े कहो, रकम वालो थैलो झाली हूँ लाख लाख रे दो गड्डे। वाह। चैन खोल र देखे तो 2 हाथ हाथ रा फींडा जूत पड़िया माया। भाई जी रे जरदार, गणेश साहब, जरदार, बीड़िया देसाई, अमल होय उतर गयो। मरथां रो मूड बळे, केड़ो मुनाफो बच्यो देखो। वाह, चौमासे में घर आगले रे पैर कूद कूद रे। भाई रो मूंडो उतर गयो। वाह। अर घेरे गयो। अरे। अर धर्मपत्नी लुगाई पूछ्यो। हाँ। ओ दारूंडी रे पापा, ऊंट बेच दियो? के हाँ, बेच दियो। बेच दियो, बेच दियो। कित्ते रो दियो? चोर लाया, थारो बाप चोर ले गयो। तो मुनाफो कई बंचियो? मुनाफो ई थैले में। बोले, ई थैले में हंभाळ ले। रकम ई में है। थैलो हंभाळे तो मां हाथ हाथ रा दो फींडा जूत पड़िया। अरे, अरे। तो हूँ तो मारे कहूँ कोनी। वाह। जे नी बोले नी जणे लास्ट में हाथ हाथ रा जूत ही बांती आवे और कईं को आवे नी। अरे। मां देवी रे दरबार में बैठा, जेर मां कंजूसी ना बरतिया। वाह। बोले नागोणे री राय की। गुप्त दान, महान दान। तो उण टेम में के आस। काळो गोरो भेरू होया घोड़ा असवार, कड़िया में बजावे गोरो घूघरा, चढ़िया ढळती मांझल रात, दिन उगायो रंग री बावड़ी। बावड़ी। कांग्रेस किलोमीटर उरिया रंग री बावड़ी। अरे। आछो बाग। वाह। अर बी बाग रे मांयने घोड़ा थांबिया। अरे। अर काळिये भेरू के गोरिया, म्हारा नशा पता उतर गया भाई। हाँ। हमें पांडो ही बेईजे कोनी, क्योंकि अमलदार आदमी हूँ और पराधीन आदमी हूँ। जय हो, हमली भीत को दिखे नी मने तो। अर हूँ अमलड़ो लूं नी। वाह। जित्ते तू ही गोंडे मो जार कठूं बाह दिलिया जो एक चिलमड़ी भर पी लां, पछे ही जा लां। अरे, अरे। गोरिये भेरू के भाई मने बता। हाँ। के वो धनवंतर वैद कुण होतो? अरे मरतो करतो आप पर दुख कर गयो तो इत्ती मां आवणो पड़ियो। बोले गेला भाई, धनवंतर वैद कृष्ण भगवान रो उपायोड़ो वैद हो। अरे, अरे। अर बी वैद रे मांयने इत्ती करामात ही। वाह। के जित्ती बां बीरी नजर पहुंचती नी, बित्ती बां मिनख ने मरण को देतो नी। जय हो। तो गोरियो केवा, वैद जी आप कां मरिया रे भाई? वैद जी आगे धोखो हो गयो। बोले एक समय राजा परीक्षित अरे। वन में शिकार खेलने निकलियो। वाह। और इने कलयुग हाथ में लाठी लियोड़ी गौ हत्या करतो। अरे, अरे। और राजा परीक्षित कह रे हत्यारा पापी। हाँ। तू है कुण जो गौ हत्या करे? ए म्हारे राज में। तो ए टेम में कलयुग कहो, राजा म्हारो पोरो आ गयो। अरे। और म्हारे पोरे में गौ हत्या, कूड़ कपट, छळ होई। हाँ। और ऐसा ऐसा धंधा होई, पण म्हारा ओळबा थां ताई को आवे नी। हाँ। राजा परीक्षित कह रे हत्यारा, एड़ा काम म्हारी नगरी में मत कर भाई। आ धर्म नगरी है। वाह। और इमें तू थारो पोरो मत करना। हाँ, सत्यवादी नगरी है। तो वे टेम में राजा ने कहो, तू मने कठे रेवण ने जगह दे दे। ए हे, मैं थारी शरण में आयो हूँ। क्योंकि हूँ थारी नगरी में आयो, तू कठी एड़ी जगह मने शरणो दे। वाह। जको म्हारो ओळबो थारे ताई नी आवे। जय हो। जद राजा परीक्षित कहो, जा तने सोने में वासो। अरे। जा तने कूड़ कपट में वासो। हाँ। जा तने जुए खाने में वासो। वाह। जा रे तने वेश्या घर में वासो। अरे। सोने रे कयो वे टेम राजा परीक्षित रे मुकुट पेरड़ो सोने रो। आस। और कलयुग जार धसियो, राजा परीक्षित री बुद्धि मलिन करी पहला। मोहनी बटा राजा जी करिया सा। तो राजा काई वन में शिकार खेले। हाँ। और काई आपरे गुरुजी रे दरबार में जावे और काई एक कवि कल्पना करे है। अरे, ये जानी दस। हरे राजा चाल्यो रे चाल्यो, अरे गुरु रे दरबार भाई रे चाल्यो। ए गुरु रे दरबार कोई रे कीनो, राजा दंडोवत प्रणाम भाई रे कीनो। ए दंडोवत प्रणाम भाई रे चालो। ओ वेलो नाम भाई रे चालो। पोंचियो गुरु रे दरबार। वाह। जार गुरुजी ने दंडोत प्रणाम करियो और गुरुजी माला रे मांयने मगन होयड़ा। अरे आंख ही नी खोले। आंख नी खोली। राजा परीक्षित ने रीस आई, गुरुजी रे गोडे रे कने मरियोड़ो नाग पड़ियो, गुरुजी रे जार गले में घाल दियो। वाह। विचार करियो। हमें आंख खोली जाई कठे। अरे। तो उण टेम में वाह। नाग गले में घाल परो राजा तो रवाने हो गयो। अरे। और इने गुरुजी रो पाटवी चेलो। ए बस्ती जगा रह्यो छे। गांव रे मांयने अलख जगावण गयोड़ो और आवता ही गुरुजी रे गले में नाग देखियो और होयो बामड़ा भूत रो होयो विकराल। वाह। और बी मरियोड़े नाग ने जिंदो करियो। जय हो। मरियोड़े सर्प ने जिंदो करके ले। हाँ। जेके म्हारे गुरु रे गले में घालियो नी, बीने आज ही सातवें दिन डस लेई। जय हो। अर गुरुजी आंख खोली, रे बेटा, जुल्म कर दिया बेटा, तैं जुल्म कर दिया। गजब कर दिया। राजा परीक्षित जैड़ा सतवादी राजा होणे रे जी। अर राजा परीक्षित ने अगर वो नाग खा गयो, हाँ। तो भाई धर्म रो पोरो हट जी। वाह। बोले महाराज, साधु रा वचन अटल वे, वचन तो निकल गया। अरे। क्योंकि मुख रो बोलियोड़ो वचन पाछो को जावे नी। हाँ। बोले बेटा, कईं न कईं उपाय करनो पड़ी। वाह। जार राजा परीक्षित ने कह दे, गंगा रे किनारे बैठ। हाँ। राजा परीक्षित ने कहे, गंगा रे किनारे बैठ, 7 दिन भागवत री कथा सुणी भाई तू। ए हे, काया रो कल्याण करी भाई। और धनवंतर वैद ने हाँ। समाचार कर दे के वैद जी जा परा ही नी। हाँ। तो धनवंतर वैद में करामात है, वो राजा ने मरण को दे नी। जय हो। तो वे टेम में वाह। सातवें दिन नाग रवाने हुए हैं। अरे, अरे। और इन्हें आज कलजुग एक बामण रो रूप करियोड़ो। वाह। और इन्हें धनवंतर वैद ही महाराज निकले है। आज। और धनवंतर वैद ने कलजुग बामण बणियोड़ो। हाँ। जार कहो, दादा पगे लागूं। ए बढ़िया, कूद कूद लागो। धनवंतर वैद कहो, खुशी रो भाई। अरे। तो कलजुग पूछियो, महाराज थारो नाम काई है? हाँ। बोले, म्हारो नाम धनवंतर वैद है भाई। अरे, अरे। तो कलजुग बोले, महाराज मैं सुणी के जिती बां थारी नजर पहुंचे बिती बां मिनख ने मरण को दो नी। हाँ, हाँ। के नहीं भैया। आज। तो कलजुग कहे, महाराज। हाँ। जे थारी नजर नी पहुंचे रे बठे थारे कईं हो जावे जणे? हाँ, हाँ, मरनो पड़े। बोले, मरनो मोने ही पड़े। वाह। ये तो भेद दियो। अरे। 100 रुपया छेलू सिंह जी सनो भंवर सिंह जी। म्हारी तरफ हूँ माँ जगदम्बा रे जागरण में और भैरू जी री कथा में भेंट करिया। बोले जगदम्बे मात की जय हो। तो वे टेम में आज कलजुग ऐसी लीला करी। अरे। के बैद जी रे पगां में गेडियो एक नोख दियो शीशम आलो। वाह। और बैद जी लिजार खांदे माथे अड़ायो, लंबो पासो लारे टेर लियो और खांदे माथे ओंटियो पासो टेरड़ो। आज। और कलजुग ऐसी लीला करी के लकड़ी रो गेडियो जके रो नाग बण परो और बैद जी रे जार मोरा में डस गयो। अल्लाह। तो मोरा में आदमी री नजर पहुंचे कोनी। आज। और बैद जी विचार करियो मौत घराली आ गई। हाँ। तो वे टेम बैद नाठो नाठो गयो घरे। अरे। और बेटों ने कहो, छोरा, मोने मरिया बाद में दाग मत दिया ना, मोने मरिया बाद में समाधि मत दिया ना, म्हारी मिट्टी ने थे चारूं भाई सिजो परीर खा लिया। ए हे, घरे बैठा दुनिया रो भलो करो। और इतनी थारा महीने करामात हो जी के घरे बैठो तीन लोक रो भलो करो। जियो। तो बैद जी ज्यां ही प्राण दिया। आज। बेटा हांडी में घाल दिया। वाह। और हिजोना हरू कर दिया। अरे, अरे। इन्ने आज। कलजुग दृष्टि लगाई। वाह। विचार करियो रे, आपां तो एक बैद ने मारियो और चार फकड़ा ऊभा होई एक हाथे। तीन लोक में यहाँ पर अपक को लागण देनी। तो आता ही रामा सामा करिया है। हाँ, राम राम, राम राम भाई। और कहो भाई। हाँ। बैद जी तो गया पर और मैं तो मिलण ने आया हूँ। अरे। अरे हांडी में काई सीजे रे भाई? इनमें काई बोले रे, बड़, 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 बड़। बोले महाराज, थारे लायक री चीज कोनी। बामणां रे घरे बामणां लायक चीज कोनी, छोड़ काई करो रे हो। तो जार कलजुग ढकणी प्रिया करी और विचार करियो रे, राम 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 राम, देखो कलजुग आया, बेटा बाप ने खावे रे, बेटा बाप ने खावे। थारो एडवर्टाइज करूं गांव में, लोग थाने न्यात हूं बारे कर दी, ऊपर हूं पाणी पई, थारा टाबर देवे, कोई थारा टाबर लेवे। तो छोरा चारूं पगां पड़िया के महाराज गांव में मत कया ना। हे हे, बावड़ी रो किनारो, मैं थारा पग झालां। तो कलजुग कही हांडी ने पैक करो। वाह। आ ढकणी दे परार चोखी तरह पैकिंग करी, नदी में तिरा दो, बाप होला भूत अर थे होला पलीत। लोगां रा टाबर डरोला गळिया में। तो वे टेम बी हांडी ने पैकिंग कर परी नदी में तिराई है। अरे सा। हर बार नदी रंग री बावड़ी और बया करती। हाँ। और रंग री बावड़ी में चारूं बैनां पणिया री बण परी आवती, गोंगली, तेलन, चोखली, चमारी, लाला लवारी और सांवली सुथारी। ए हे, पाणी लेवण आवता। अर वी चारूं। वाह। ढकणी ने परिया करी। अरे। आगे बेजी आळी मीठी सिजोड़ी चारूं बैनां खाई तो कई इंद्र री पुरियां और नाचे, कई शिखर रा तारा तोड़े, कई मिनखां ने बळद बणा बणार घोणी जोड़े। ए हे, लोगां रो जीणो हराम कर दियो। देश रे मांयने तबाही मचा दी। अच्छा। काळिये भैरू गोरे ने समझायो के ईं रे खातर आपां बीं चारां ने कब्जे करण आया हां। आया हां, कांगरू देश। क्योंकि मिनखों रो जीणो हराम कर दियो भाई धर्म रे माथे। हाँ। और धर्म री नगरी में पाप छा गयो। वाह। तो गोरिये के, ओ भाई रुळा दिया काळीधार। अरे। के रुळाया कांई कोनी। आज। दुश्मण ने बोकारनो चाहिजे। अरे। और तू जावे नी। हाँ। जण बी बायां खनूं बाद लाई। आगी घरां ऊं। गोरियो कह रे भाई, गांव में राजी खुशी घर भलाई घणी है। अरे आगी घरां भेजे मने। और बी बायां रे घरे भेजे, पाछो आऊं कि नी आऊं? हाँ, ओई बहम हवे। बोले डर मत। हाँ। तू जार थोड़ो बोले जण हावळ चेते बोली। वाह। तू जार कहला बाई। हाँ। तो ई गांव रे मांयने बाई के चटियां पड़े। अरे। तू जार बोकारे जण हीदी रोंडो कही जको आपी हमजी। जय हो, उल्टे गांव री उल्टी रीत, तळे छपरो और ऊपर भीत। तो गोरियो ठींगळो ले परो और कांई बासदी लावण जावे। जावे सा। अरे गोरो चाल्यो चाल्यो गंगा रे दरबार रे चाल्यो भाई। अरे गंगा रे दरबार रे चालो। ए चालो नी दादा बासदी रे चालो। ए घालो नी मने बासदी रे कुण रे, ए राजा रा कंवर लाडला रे कुण, राजा रा कंवर लाडला रे कुण रे, राजा री करो चाकरी वो कुण, राजा री करो चाकरी रे के रे, ए घरां ने आया पावणा रे राजा, ए देसन री करा चाकरी रे माता, ए कंकाळी रा कंवर लाडला रे काळो। अरे गोरो मारो नाम भाई रे काळो। ए गोरो मारो नाम कोई गंगा। ए देसन रे आया पावणा रे सामा। ए सुथारी रे आया पावणा रे चोखा। ए कुमारी रे आया पावणा रे लाला। ए लवारी रे आया पावणा रे खायो। ए सायब रो धंतर बहन रो लेवण। लेवण ने आया पैर रे लेवण। ए आया मनो पैर देसरो। परायो गोरा कंवरू रे। बोले नागणेची री राय की जय हो। बोले पाबूजी राठौड़ की जय हो। गोरिये जार हेलो करियो। अरे सा। इन्ने मिन्ने बाणिये बकाल सेठ साहूकारां ने पूछियो भाई। वाह। अठे गोंगली तेलन रो मकान किसो रे बीरा? हाँ, बताओ नी भाई। तो सेठ साहूकारां कह्यो, भाई जी, गांव में राजी खुशी घर और ही घणाई है। आगी ठिकाणो किया पूछो। और बी घरां रो समाचार पूछ र गयो नी, पाछो को आयो नठे। अरे। गोरियो के, म्हाने तो बठे ही जाणो है। वाह। तो वे टेम में के बा हामी मेड़ी दीसे थाने। ए हे, छोटा छोटा झरोखा राखे, आपरी बाटां जोवे, पगां फुर्ती राखो। और बाई जे। हाँ। तो गोरिये भैरू गेट रे आगे जार गेट भचीड़ियो। वाह। हेलो करियो, गोंगली तेलन चोखली चमारी लाला लवारी सोमली सुथारी मरो कनिए। हाँ। रांडा रांडा हेला करिया नी, जणे विचार करियो भाई, आपां बारे निकलां तो दुनिया रा दुकानां बंद होवे है। और गळियां बंद हो जावे, आपां रे घरे आगे और आपां ने गाळ काढण वाळो एड़ो कुण आयो है डावड़ी? अच्छा। हाँ, चारों बैनां बारणो खोले। वाह। आगे गोरियो भैरू मुकनो हाथी टुले ज्यां बारणे रे आगे टुले ठालो बुलो। जय हो। अर गोंगली तेलन ने के भाई। हाँ। डील में बरसेन डोरड़ो है जी, इने 4 दिन नहीं, 7 दिन तो थके कोनी, इने बेगो बळद बणाओ थे। वाह। तो गोंगा तेलन पूछ्यो। अरे। अरे कुण राजा रा कंवर लाडला, कुण राजा री करो चाकरी, केरे आया थे हिगरत पावणा? पावणा। बोले राजा किशन री करां म्हे चाकरी। अरे। माँ कंकाली रा कंवर लाडला। जियो। अर गंगा तेलण चोखा चमारी, लाला लवारी, सामा सुथारी रे आया म्हे सिगरज पावणा। पावणा सा। तो चारों बेनों के बाई आया तो आपां रे ईज है। तो टीका टपका काढ, गाळियां गाळ काढ बार, घर में ले लो मांयने पधार। तो वे टेम में गांगली तेलण के आओ जीजाजी घर में पधारो, हिंगलू पगोरो ढालू ढोलियो। ढोलियो, अमल री घणा टप्पे, मांयने आओ। जीजो जी कयो नी जणे भाईड़े ने बेम आयो। वाह। भाई गांव री रीत तो ऊंधी है। हाँ। और जे म्हारे मुंडे हूं बाई नांव निकल जाए तो मने ठा पूर फाड़ देती है। जय हो। हमें जीजो जी शब्द एड़ो ही है बैर जी। हाँ। वो भले 85 बरसां रा पण हास रे टणका ही न्यारी है। हाँ। ज्यां ई जीजो जी कयो नी। वाह। खंगारो कर मों बड़ियो। हाँ। मों बड़ियो जणे गांगली तेलण कयो, जीजाजी ये हारा जगे, बठे जगे, चाईजी जी तो पास दे लीजो, थाने कुण पाले? थे तो सिगरज पावणा आया हो म्हारे। तो वे टेम में गोरियो नीचो लड़र बाह दी ले। वाह। अरे गांगली। हाँ। काई गांगली तेलण मुट्ठी भर आखा माखर बळद बणार घोणी में जोड़े। जोड़े। अरे गोरा नीचो रे लड़ लेवण लाग्यो बासदी रे नीचो। भाईड़ा नीचो रे लड़ लेवण लाग्यो बासदी रे नीचो। लड़ लेवण लाग्यो बासदी रे नीचो। हे मोटी रे आखा नाखिया रे भाई रे। मोटी रे आखा नाखिया रे जीनो। गोरा बळद दियो बिनाय भाई रे जीनो। अने बळद दियो बिनाय भाई रे लंबा। ये बताया करे राशि भाई रे लंबा। बताया करे राशि भाई रे देश रो। देश परायो काला एक कमरू बोले भगत और भगवान की जय हो। जय बोले भोमिया जी महाराज की जय हो। हमें गोरियो भेरू नीचो लड़ लेवण लाग्यो, बासदी भर मुट्ठी गांगली आखा राळिया दीनो गोरे ने बळद बणाय। अरे, अरे। अरे लंबा बधाया गोरे रा सींग सोने री इणियो, जीजा थारी नाथ बींदो। हाँ, होरा घणा ही राखां। होरा घणा ही राखां। गोरियो के मर थारो मूठ बळे बेरण, थे म्हारे पीठ हूं वार करियो। हो। गोरिये भेरू के बळद बणाणो थारे हारू है, पण बेणो म्हारे हारू है। हाँ। थोड़ीक जेज पग भेळा कर बैसो जणे कह दी, ढोले पड़ियोड़ो मरे टंटे रापी छोड़ दे। वाह। हमें लाला लवारी टोरे। अरे। आंख्यां आडी पाटी बांधी, खांदे माथे जवाड़ो मेल लियो। हाँ। हमें गोरियो भेरू बळद बिणोड़ो बे। बेवे के लो जीजाजी बाबा रामदेव ब्रांड तेल थाने काढणो आगे हावो करडो पिकअप भरावणी है पूरी। तो वे टेम में वाह। बेतो बेतो ही पग भेळा कर दूर नीचो पड़ियो है। अल्लाह बेहोश। लाला लवारी के बाई थारे बळद तो ढोले पड़ गयो। जय हो। गांगली तेलन के तू लवार री बेटी और मने पूछे ना आई है। हाँ, इतनी बात। अपोरे कुसा घणाई। वाह। चोखा राता चुटकर। अरे। और लारले हाथले चेप दखणी बैग ऊभो रे। आसा। तो वे टेम कुसे ने तपा परो। अरे। और लारली हाथले चेपियो रे चमक रे दौड़ियो, 2 घंटा ऊभो को रह्यो। गिड़के चढ़ गयो, लोरे हो गयो, कोई हाणु बाव दे लोर होवे गया। गांगली तेलन के बाई बेवे, के बेवे काई बाई। पाछो फुर देखे ही कोनी लारे गिड़के चढ़ियो है। हाँ, तो अपोरे कुसे ने ठंडो ही मती बण दे तू। धीरे धीरे चेपो कर। गोरियो भेरू के जे मारो कालियो भाई आगी ने थारा गीचा काट दे हिगलियों रा। अरे भाई जी यार एक भाई और है। तो लाला लवारी के भाई एक और है, जणे थे लियो जार। हाँ। दिन में ओने बाओ, रात में बोने बाओ। अरे डबल ड्यूटी। तो वे टेम में गांगली तेलन सज सोळे श्रृंगार कर बाळा बाळा में मोती पोपरी। वाह। अरे पाणी रो घड़ो ले। अरे। आ रंग री बावड़ी जावे तळाई माथे। जियो। आगे जार देखे तो कालियो भेरू तो नशा पता उतरुड़ा। हाँ। और जमी रे नाक डकरे। आज। और गांगली तेलन विचार करियो, आ तो चलती फिरती लाश है, इने ले जार करां काई। अरे। हमें गांगली। वाह। भर मुट्ठी आखा नोखिया रे काले ने गा दियो हाथ में पियाळ। पियाळ। हाथ में पियाळ में कालियो भेरू जाता। जय हो। आंख खोली, मन में विचार करियो, बाई आगी जिके में कोई फर्क नहीं है। हाँ। क्योंकि जीता परचा तो बाई दे सके। देवे, देवे। कर हाकल बारे आयो। अरे। हाकल कर बारे आयो जिके टेम में। वाह। का तो नशा पता उतरयोड़ा और का आंख जगे लाल चुट होड़ी। जय हो। आतां ही फूंक मारी। अरे। अर गांगली ने ऊंधी आकाशां चढ़ा दी। वाह। गांगली तेल ने विचार करियो रे, झरड़ो पाबू करड़ो है। ए, अब हूँ तेज पड़े। तो आप हूँ लोठो मिल जावे, जणे कणी हाथाजोड़ी करनी पड़े भैर जी। कणी पगी झालना पड़े। तो वे टेम, हाँ, गांगली तेल नोरा काढ़े। अरे। अरे जीजा जी, थाने परणा दूं छोटी बैंदड़ी, मने एकर हेठी उतार। ऊंची लगा दूं थारी बैंदड़ी, तूली लगा दूं थारे, तू कह दूं ऊपर और तार दूं गिर के। अरे थे कहीजो जोड़ी रा भरतार, हूँ कहीजूं घर री नार, मने एकर तो हेठी उतार। ए हे, बीपी हाई होगी, बहनोई जी नीचे उतारो। तो कालियो भेरू के, नीची तो उतार दूं तने। वाह। पण 1 मुण रो रेत हूँ घड़ो भर ठेठ ताई तने ठोकती ले जाऊं। ये बाजार रे बिचकर। बोले बापजी, मने मंजूर है। हाँ। फुर्ती करो थे। अरे। तो हेठी उतार परी, 1 मुण रेत हूँ घड़ो भर। हाँ। अर माथे ऊंचाई र कोरड़ा कूटणी हरू करी। वाह। अर माई बाजार में कर खाती खाती बे। अरे, अरे। अर कई सेठ साहूकार के आज अपनी बाई खाती घणी बे नी भायो। लारे बहनोई जी दूजा है, घणा दिन होया है, बळद बिना जाने। तो वे टेम में आज गांगली तेल ने घरे आगे जार हेलो करे। वाह। अले लारा लवारी चौगली चमारी समार संतारी, मरो कनियो भारो मरूं। ए हे, बांडो गलो छोड़ दिया। तो तीनूं बहनों आर देखे तो बाई रा होठ कठाईजियोड़ा। अरे, अरे, तिसा मरे। तिसा मरे। वाह। अर केवो बाई थारा ए हवाल केण करिया? धीरे बोलो, धीरे बोलो। बोले होळे बोल, थारा बहनोई जी लारे बे। हाँ। बोले बाई थां ब्याव कण करियो? घंटा अक भर होयो है, अबार कोर्ट मैरिज करी है। अर कालिये भेरू हाकल मारी। आहा। हाकल मारी ने गोरियो बळद बणोड़ो ढींकियो। के भाई जी, मने रुला दियो गरीब ने, बठे दूध पेड़ा लाडू मिलता, अठे तो कुत्तो रो कुंडो ही को मेले नी है। हूँ तो भूख हड़ताल में ऊभो हूँ 3 दिन हूँ। अर गांगली ने कहे, मारो भाई बांधी लेवण आयो, वो भाई कठे? बे ऊभा खूणे में पोटा करे। जार मिल लो। घणा दिन होया। हाँ, मारे भाई ने मिनख बणाओ तो जेड़ो जेड़ो। घणा दिन होया ठींगला लेता ने घूमता ने अठे बाजार में। जय हो। ए भेरू में कम को है नहीं। अरे। इयां ने जोड़िया कोनी। जय हो। ए जोड़ा दो आगे लाग। तो गांगली तेल ने भेरू ने मिनख बणायो है। वाह। अर भेरू जार काले भेरू ने कह रे, भाई फुर्ती कर गांव हाल। गांव हालो भाई जी, पगां फुर्ती राखो। तो कालियो भेरू कह रे, गोरा आपां अठे बैर लेवण आया हूँ। मार तो बैर रही जो भींचारा रास्ता ना नक्शा मांड्या, कुछ चेप्या देखो। तो गांगली तेलन कहे, थे मेलां में पधारो। हाँ। और मैं आपरे भोजन लेन आऊं। हाँ। भोजन रो नाम लियो रे गोरी थोड़ो माथो ठणकियो, विचार करियो, कहीं न कहीं भाई परचो दियो है। अरे। जणिया भोजन रो नाम लियो है। हाँ। तो कालियो गोरो भेरू। वाह। ऊपर माळी में जार चौपट पासो ढाळे। अरे, अरे। अर काई चौपट ढाळे। हाँ। अर गांगली कह रे, सुण रे धर्मू तेली। ला जहर री थैली। मेरे ने मारा आवड़ा पासा जाए। जहर रा लाडू बणा। हाँ। और फुर्ती करी ने जीमाओ जको जहर रा लाडू खाता ही मर जावे ज्यां। अरे। तो जहर रा लाडू बणार थाळ पुरसियो है। वाह। अर जार माळी में थाळ पहुंचियो ते गोरिये चौपट ने फेंकी आगी। ए हे, कोडम देसरा देखोड़ा भाई जी, लाडू आज देखिया पहला 3 महीना। अर विचार करियो रे, आज आपां लाडू देखिया। अरे। गोरियो ज्यां ही लाडुआं खने जावे रे, कालियो भेरू कह रे, गोरिया। हाँ। बूढ़िया बडेरा बातां करता के दुश्मन चाहे कितो ही राजी बोलो, पण बीरो घर रो भोजन नी करणो भाई रे। जय हो। और दुश्मन चाहे कितो ही घायल होड़ो पड़्यो रो, पण बिना शस्त्र बीरे खने कदी नी जाणो। हाँ, कड़े वार कर दे। और आपां अठे बैरियां रे देश में एड़ा तू लाडू खावे। हाँ। और जे ए लाडू खाता ही तू कहीं हो गयो तो भाई कठूं लाऊं? अरे। तो माँ कालका रे केड़ो है। अब की पड़े जने याद करिया। अब की पड़े जठे याद कर लिया। जय हो, टेमो टेम हाजिर होऊंला। तो वे टेम में कालो गोरो भेरू। वाह। हाथ में डेरू ले परा। जय हो, माता जी ने याद करे। माँ जगदम्बा ने याद करे, काई आवाज करे। ये जान जाए। बेगी पधारो माता ये दुर्गा भवानी माता, ये दुर्गा भवानी माता, दुर्गा भवानी। ओ जी मैया आदि भवानी। आज रो जागरण गांव पारवा और समस्त राठौड़ परिवार री तरफ सूं मां नागाणा राय री मूर्ति स्थापना और विशाल जागरण रखियो है। और रिकॉर्डिंग करता गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, सिंध गुरु। रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी। और ढोलक बजावे भाई सुंदर राणा, पैड बजावे सवाई जाजड़ा, ऑर्गन बजा रियो भाई आनंद श्री बालाजी। हंकारा पर भैरजी देशनोक और लाडेसर छोटो भाई मारे हरी भाई बीकानेरी। आज बाप बेटो दोनों हाजरी लगावण आयोड़ा है। बोले नागाणे री राय की। जय हो। बोले पाबूजी राठौड़ की। जय हो। जय बोले भोमिया जी महाराज की। जय हो। तो बेटे में कालो गोरो भेरू माँ जगदम्बा ने याद करे, माँ कालका एक सुगन चिड़ी रो रूप कर। वाह। जहर रा लाडू बारे माथे चोंच मेली, जहर ने अमृत बनायो। अरे, अरे। और केवो बेटा, हमें कूद कूद रे खावो और भले अबखी पड़े तो मने याद कर लिया। हाँ सा। तो चोखी तरह लाडू जीमर भाई चौपट पासो ढालियो है। वाह। हाँ, रात भर चौपट रमिया है, बखावटे री टेम होगी। हाँ सा। और गोरिये भेरू कह रे, भाई, हाँ। तू अठे चौपट रमण आयो है, कोने कब्जे करण आयो है? अरे, बठे अडीके आपणे लोग। बोले, गोरा तू डर मती ना। अरे। कांगड़ देश रो राजा है, जेके एक ही राजकुमार है। हाँ। और हूँ हमें पद्म नाग बण परो जाऊं। वाह। बाग रे मईने बैठूं। अरे। और राजा रो कंवर है जको बाग में रमण ने आई। हाँ सा। और वे टेम हूँ डंक लगाऊं नी बीरे। हाँ। तो राजा पूरी नगरी रा जाड़ीगर भेळा कर लेई। जय हो, एक जगह हिला दी हगलाई। और जित्ती तांत्रिक विद्या करे नी, हाँ। जित्ती लुगाई बठे ठाई लाजी। ये कांगरू देश में। तो चारों बहनों बठी बड़ी बठी कब्जे कर लिया। वाह। तो वे टेम में कालियो भेरू पद्म नाग बण परो रवाने हुयो है। हाँ सा। और बाग में बैठो। हाँ। और दिन हो गयो, राजा रो राजकुमार गेंद रमण वास्ते बाग में आवे। ए साथीड़ा रे साथे। और दड़ी ज्यां ई बाड़ में जावण लागी। वाह। और राजकुमार दड़ी लावण ने जावे। जावे। ज्यां ई बाड़ में हाथ घालियो और पद्म नाग डंक लगायो, वे टेम ही लोथ हो परो पड़ गयो। ए बेहोश। और राजा जी पूरी नगरी रा झाड़ीगर भेळा करना शुरू करिया, रे मारे छोरे ने बैठा करे नी, जेके ने मन रो मांग्यो इनाम देवां। अरे, अरे। तो जित्ती तांत्रिक विद्या करण आली लुगायां भेळी होई। वाह। और चारों बहनों एक ही परी भैर जी घट्टी गले में घाल। ए हगलों आगे ऊबे। तो कालिये गोरे के लो आपां ही हथाई में हालो। अरे। बांगली तेरे राजा ने जा पूछे, रे राजा। हाँ। कांई हुयो थारे बेटे रे? ए। बोले बाई जी नाग खा गयो। हाँ। डर मती, हणो बैठो कर दूं। वाह। तो वे टेम में हाँ। गांगली तेले ने आंख मीच परी इष्ट ने याद करे। आंख मीचतां दिष्टांक होयो, कालिये भेरू रो मुखी उभरांगी बाई तड़ंदणी पड़ी तड़ाची खार। वो जाणे बाई जी घी पीर हूता है। राणी कह रे राजा छोरो अपरो रे कोनी पण बेदी खासा जाई। झाड़ीगर घणा जाई यार आगे। बाई जी ने आधे घंटे हूँ चेतो होयो, राजा पूछ्यो बाई जी होयो काई? खाली खूंट में गेप रो छोरो। बोले, मारे बस रो होदो कोनी। अरे, अरे। हमें गोरियो भेरू के राजा। हाँ। जे तू कईं के तो नी वे तो मोहले भाई ने बैठो करूं। हाँ। राजा कह रे, भाई थे मारी धरती रा मिनख कोनी। आदमी और हिसाब रा दिखो भाई, किसे गांव है, काई नाम है, कठूं आया रे? तो गोरियो भेरू के घणो ठौड़ ठिकाणो पूछ मती ना। हाँ। अर कालियो भेरू ने कह ले, हमें जावे के नी मौको है। अरे, पगां फुर्ती राखे नी भाई। तो कालियो भेरू जार छोरे रे पग रे माथे हाथ फेर थुथको नोख्यो के बसदणी बैठो हो गयो। वाह। राजा के भाई मांग। अरे। के राजा वचन दे दे। हाँ। बोले, जाओ थाने वचन दिया। जय हो। काई मांगे? आज। कालियो भेरू के जित्ती लुगायां ऊभी नी। हाँ। अने मारे हागे टोर दो। जय हो। बोले रे 900 लुगाई है, गांव में 900 गंवाड़ी एक हाथे भागी। हाँ। बेटी रा बाप ए काम को वे नी। अरे। तो कालियो भेरू के का तो अने के मों युद्ध कर लो। जय हो। अगर मैं युद्ध जीत गया तो अने ले जाओ और मैं हार जाऊं तो यां दास रह जाऊं। अटे। वे टेम में गांगली तेल ने कह्यो जा। वाह। तो गांगली तेल ने कह्यो ले तू पहलो दाव तू कर ले। जय हो। गोरियो कह रे भाई आ कईं करी नी जण थे ऊभा रे भले। ए हे, अठे बकरियो बड़ोड़ा ऊभा रे, मैं मैं करिया। क्योंके और आखा चले। हाँ। बोले तू डर मती रे भाई, आ लुगाई जात है, बापड़ी औरत है। ए हे औरत, वो बिना टायर औरत है, बिना भी गोला के गुड़ के बचे, राम जी बचावे। तो वे टेम में आज गांगली किसी प्रकार रो पहलो दाव करे भेरू माथे। आज। अरे गांगली करियो, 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 भाई पहलो पहलो दाव रे करियो, पहलो पहलो दाव रे, मोटी रे आखा नापिया रे पर रे, मोटी रे आखा नापिया रे गोरे ने, घाल्यो साथ में पियाल भाई रे गोरा। ये घाल्यो साथ में पियाल कोई रे करियो। ये दूजो रे दूजो दाव भाई भाई करियो। अरे दूजो दूजो दाव कोई रे कर गए। ये मोटी रे आखा नापिया रे कर गए। ये मोटी रे आखा नापिया रे तीनों। कालनी साथ में पियाल भाई रे करी माँ। माता कंकाली ने याद भाई रे कीनी। माता कंकाली ने याद कोई रे भरने। मोटी रे आखा लावियो रे भरने। मोटी रे आखा लावियो रे लायो। ये गोरे रे भेरू ने साथ कोई रे कर दे। ये हाथ बल्ले बल्ले जायो भाई बेसण। ये करायो काला कमरू रे। बोले जगदम्बे मात की। जय हो। उण टेम में के। अरे सा। अरे गांगली करियो पहलो दाव। वाह। भर मुट्ठी गोरे पर आखा नोखिया र गोरे ने गा दियो हाथ में पियाल। गोरियो के थारा आखा मारे माथे गलडा बेवे नी है। अरे गांगली करियो है दूजो दाव। अरे। भर मुट्ठी काले पर आखा रालिया और काले ने गा दियो तेरवें पियाल। जियो, जियो। भैरू करी कंकाली ने याद। वाह। और माँ कालका ले भैरू ने कहे, ले बेटा, एक मुट्ठी भर आखा तू ही ले जा। हाँ। और फेंक दे हामी। अरे। बाकी हूँ जाणूं और मारो काम जाणे। जियो। वे टेम में आज कालो भैरू ले आखा आवे। वाह। आता ही हाकल मार निकले है। हाँ। और गोरिये भैरू ने खोंदे चाढ़ बारे लावे। जय हो। और आता ही ललकारी है। आज। और हाकल करी। वाह। और कालिये भैरू। हाँ। आता ही मुट्ठी भर आखा फेंक्या, हगलियों ने घोड़क्यां बणा दी। Pickup, pickup, pickup. हमें घोड़क्यां बणा दी। वाह। गोरियो के रे भाई, ओ कईं हद ने। ए हे, राजस्थान में एवाड़िया रे, ओ हद ठीक रही रे भाई, बाहर डोल दे। अगलो आगे भाई, लारे एवड़ आगे पिकअप। तो कालिये भैरू के रे, गोरा हूँ थोड़ो ई राजा खने पर्ची लिखा लो। वाह, लिखा लो भाई जी, लिखा लो। क्योंकि जे खेतों रा मोकर बेही जणा खेत मिटाती बेही। हाँ। तो गोरिये वे टेम कहे, भाई तू ऊपर नीचे हूँ आई। जय हो धीरे तू। तो मोटो देख खिंडियो जिके ने खेजड़ी रो खिंडियो। वाह। जिके ने छांगण कर घाली खांधे। अरे। और चारूं बैनां जकां रे हैनाण करिया। जय हो। क्योंकि भिळज्यो मरज्यो ओळखीजे कोनी। हाँ, एक ही डोल है। गांगली तेले ना कान बाढिया, चोगली चमारी पूंछ बाढियो। जियो, जियो। और सामा सुंदरी कड़ियां में ठोकी जणा पगां माथ कर गाडी निकली है। वाह। और चोगली चमारी ने कड़ियां में भोंगी। अरे। और बाकी ने हमें आडे होड़ ठोकणी हरू करी, दे दड़िंदा हो, दे दड़िंदा हो, दे दड़िंदा हो। म्हारे कुसा कलडा सेव्या भाई जी यां। हमें बट काढणा हरू करिया। अरे, अरे। काळियो भैरू आयो जिते आधे अंग ने भोंग दी। वाह। काळो भैरू के रे गोरा मराई गई मोने। जय हो, जवाब देणो है आगे। भगवान किशन ने जवाब देणो, तू यां ने कूटे क्यां है? हाँ। बोले, भाई री सोगन, जमी माथे होट पटकूं। अरे। ए तो आप ही कूटीजे, यां रा बेगर कड़ा काम करे भाई रे। जियो, जियो। तो काळो गोरो भैरू दोनों। वाह। भाई टोर परा लावे है। लावे। और भगवान कृष्ण रे दरबार में। जय हो। और भगवान कृष्ण रे दरबार में पहुंचिया। आज। और काळे भैरू जार के, लो भगवान, मैं आपरो कारज करियो। अरे सा। तो देवी देवता के अमल खापरो आ गयो। हाँ। और भाई ने भळे गमा रह्यो, कटे गोरी में काई दुख पड़ियो काई ठा। अरे। तो वे टेम में आज काळे भैरू गोरे ने कह रे, गोरा थोड़ी माल परा आवण दे भाई। जय हो, फाटक तोड़ मायने बड़गी। हमें जाई भी लकड़ी खांदे घाल उठाई नी जिके में हड़ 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 देनी मों बड़ी। देवता भींचा चढ़ गया महाराज, ओ काई है? बोले महाराज। हाँ। घोड़ा घणी देखिया, गायां देखी, पण ओ पशु। ओ पिकअप है, पिकअप, पिकअप। अरे वे चारूं बहनों कटे? जय हो। तो गोरियो ऊभो के भाई हूँ ओळखूं। हाँ, मने ध्यान है। चारों ने एक साइड में करी। हाँ। और बाकी ने भगवान श्राप दियो के जाओ। अरे। थां हंसते खेलते गंवाड़ी में तांत्रिक विद्या करी। वाह। गंवाड़ी में मिनखों ने दुख दिया। अरे। और हंसती खेलती गंवाड़ियों ने बर्बाद करी, जाओ आज रे बाद में अकोड़े माथे फूस खाती फिरिया। अकोड़े माथे फूस खाया और 12 बजे का रात होण दिया। हाँ, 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 हाँ। Pickup, pickup. और चारों महीने बैद री करामात होती। आस। क्योंकि धनवंतर बैद री करामात होती। हाँ। और बी करामात ने भगवान ने पूजाणी पड़ी। जय हो। चारां ने भगवान एक बिणाई। आस। एक बिणा परी 12 महीना में हीतला हातों दिन आंरी पूजा राखी। जय हो। और शीतला सातम दिन आंरी पूजा हुए। आस। और ठंडा ठरिया हुए। जय हो। और पलिंडे में बण परा एकर तो होंकारा देणा ही पड़े। जय हो, छोटे टाबर ने जार के पलिंडे में जा पिकअप बण, हो हो कर, नहीं तो ओरी आगड़ा का आगड़ा की निकल जाओ, जा, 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 जा। 12 महीना में एक दिन आस। शीतला माता री असवारी करी आंने। जय हो। और 12 महीना में शीतला सातों री पूजा राखी। आस। और भगवान कृष्ण रे धनवंतर बैद रो बैर लेर काळो गोरो आया। अरे। तो भगत रविदास जी काई कविता करी और काई कीर्ति करी है। यही जाणी दे। हरे काळा थे करियो रे सांवरिये वालो काज करियो रे, सांवरिये वालो काज रे गावे, गावे रे रविदास रे गावे, ये भगत रविदास करियो, कर दो बेड़ो पार रे करियो। बोले नागोणी री राय की जय हो। भैरूनाथ बाबे की जय हो। इसी प्रकार आज भगवान रे बीड़े री लाज राखियो। वाह। और काले गोरे भैरू आज धनवंतर बैद रो बैर लियो। जय हो। और भगवान रो कार्य करियो। जय हो। और सिगली ठीकरियां ने भेळी कर और भगवान रो मोन राख्यो। जय हो। बोले भगत और भगवान की जय हो। बोले नागणी री राय की जय हो। बोले पाबूजी राठौड़ की जय हो। भोमिया जी महाराज की जय हो। जसोद रानी भटियाणी मात की जय हो।